कि बीते कल हमें जब चर्चा केंद्र में एक प्रोग्राम, एक मीटिंग का आयोजन कर रही, लेकिन हमें चर्चा केंद्र में देखली कि भीतर जाके पूरा कूड़ा कचरा भरल है। वहाँ बिरयानी खाए के गोटे प्लास्टिक में फेंकला है, ओकर बाद में पूरा मीट कर अवशेष में भी पड़ला है। ओकर बाद बाहर दे हमें देखली कि पूरा कचरा मन भरला है। तो आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के तरफ से हमें इस सरकार बीडीओ ऑफिस के ये एक सवाल रहे हम इनके कि आज आदिवासी चर्चा केंद्र जो बनलक, के मन लगिन बनलक? आदिवासी मन लगिन बनलक। आज आदिवासी मन लगिन बनलक और उ मन कर सन जितना भी बातचीत है, वो सब चीज ओकर लगिन हुई के बनल जाए, लेकिन आज चर्चा केंद्र कर हालत इस तरीके से काले है। तो से चलते आज हम ज्ञापन सौंपे का रही और हम इनके पास में बीडीओ ऑफिस के देवे के लिए बीडीओ के पास में बहुत टाइम भी मांग ली और बीडीओ से हमें पहले ही टाइम मांग चुकी रही। 6 तारीख के ही जमा बोल रही कि हम इनके टाइम लगे बोल के, लेकिन बीडीओ हमके टाइम नहीं दिला और किस बात से टाइम नहीं दिला, हमके पता ना। लेकिन जब हम बाहर निकली तो देखा बीडीओ आसपास ही आए, तो हमके फिर भी टाइम नहीं दिला हुआ। ओकर बाद में हमके पास में कुछ प्रूफ भी आए, जो हमें मन दिखाए के चाहिए कि किस तरीके से चर्चा केंद्र के भीतर इस तरीके से कूड़ा करकट मन पूरा भरल है, जेकर में हमें साफ साफ देखे के मिलल कि एकर में बिरयानी कर पैकेट बना है, ओकर बाद में कुछ मीट कर अवशेष मन भी रहे और साथ ही साथ शायद में हमें देखिला पूरा पूरा कूड़ा है, पूरा एकदम प्लास्टिक मन काका मन के बाहर जो फेंक चुकी है, हमें देखिला। तो आज चर्चा केंद्र अगर हालत इस तरीके से काले है, ओकर एक सवाल है हमें के। आज हमें देखे के लिए मिलल कि चर्चा केंद्र में जो है, वहाँ कोई भी प्रोग्राम होएला तो चर्चा केंद्र में एक चार्ज लेवल जा चर्चा केंद्र में कि बर्थडे पार्टी होला, शादी होला कि अपने किसी भी चीज के लेके, तो उ जे पैसा उनके देवल जल, ऊपर से मेंटेनेंस काले नहीं करे है? काले हुआ जे वहाँ कूड़ा करकट फेंक कर बावजूद भी ओके सफा नहीं करे है? चर्चा केंद्र बनल कितना साल हुई? चर्चा केंद्र बनल तो हम इनके बहुत तकरीबन 20-22 साल जैसे हो गया। चर्चा केंद्र बने के पीछे मेन उद्देश्य का है? चर्चा केंद्र बने के मेन उद्देश्य यह रहे कि हुआ आखिर का नगरकाटा ब्लॉक कर जितना भी आदिवासी संगठन है, उन्होंने बैठ के चर्चा करवाए, बातचीत करवाए और अपन समाज के किस तरीके से उत्थान करे के लगिन वह बैठक सकवाए। बिल्कुल सही बात है कि चर्चा केंद्र के लेके अच्छा खासा बजट आवेला, लाखों में जो बजट आवेला, वो बजट के थ्रू से भी चर्चा केंद्र में हम देखिला ऊपरे छत भी फटल है, ओकर बाद में तो नीचे कूड़ा करकट भरल है, टेबल नहीं के सही तरीके से, चेयर ना के, इलेक्ट्रिक के ठीक से सप्लाई नहीं के, पानी के व्यवस्था तो बिल्कुल नहीं के। तो ये सब चीज इतना खर्चा होवे कर बावजूद, इतना मेंटेनेंस खर्चा आवे कर बावजूद भी आखिर काल उ चीज के ठीक नहीं करल जाते? बिल्कुल ना के हुआ मेंटेनेंस करेगी तो कोई आदमी भी नहीं खाए। इतना खराब स्थिति में है कि हम इनके सोच के भी बेकार लगेला। आज हमें देखिला कि हम इनकर जो सीएम है वेस्ट बंगाल कर, वो आदिवासी में लेकिन तरह तरह का योजनाएं बनाएला, अब बड़ी बहुत प्रकार के योजना के बारे में बात करेला, लेकिन आज आदिवासी चर्चा केंद्र, जेकर में आदिवासी में अपन समाज के उत्थान करे के लिए बैठ पाए, उस जगह का हालत इस तरीके से है, तो हम इनके बात के विश्वास करब? एज रौरे जब पहुंचली और बीडीओ के जब रौरे टाइम में रही, तखन का आश्वासन दी रहे? कहीं 6 तारीख के बात करी रौरे? हमरे माने 6 तारीख के ही बीडीओ के ज्ञापन सौंप रही है कि हम आज कर दिन, आज 10 तारीख के मीटिंग टाइम में 1 तारीख के, 10 तारीख के 1 बजे हमरे मने एक डेपुटेशन देवे के चाहिला, मेमोरेंडम देवे के चाहिला तो चर्चा केंद्र के लेके के जी कर हालत है, ओकर जिम्मेदार की है और ओकर सॉल्यूशन का भूमिका के हम ओकर से सवाल करे के। लेकिन आज जो आए रही, लेकिन हमके साथ बीडीओ नहीं बैठला। आदिवासी मन कर भावनाओं के साथ में खिलवाड़ हुआ थी। काले की बोर्ड कर हमें पहले लिखा है कि आदिवासी चर्चा केंद्र लिखा है, लेकिन भीतर जब देखिला तो कूड़ा करकट से भरल है, अलग अलग तरफ कार कर हुआ कूड़ा भरल है। तो कहीं ना कहीं आदिवासी बनकर जो भवन है, ओकर साथ में उनकर आदिवासी बनकर आत्मा जो है, ओकर साथ में खिलवाड़ करे लगे हैं। अच्छा, एज ज्ञापन रौरे मन सौंपे नहीं पारली, एके लिए बीडीओ या ऑफिस स्टाफ बाटले का आश्वासन मिलला? कहिया का टाइम रौरे मन के मिले? हम इनके एक आश्वासन मिले कि बुध दिन, बुधवार के हम इनके 3 बजे का टाइम दिवाल है। अब बुधवार 3 बजे आके हमें देखो, अगर जो उस दिन भी हमें टाइम नहीं मिला तो हम बहुत बड़का आंदोलन करे के लिए तैयार है। और प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio.